अब ये स्प्रे हरे संगवारी हो, जेला ये दे आप ला दिखत होही, ये स्प्रे ला हम छिड़क छिड़क के जागथन। तो जय जोहार और जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और आज हम लोक ट्रक परिवार के कार्यक्रम है पयलीमेटा गंडई में। और हम गंडई पहुंच गए हैं, लेकिन आज हम पिकनिक पार्टी वार्टी करत हन। और व्यवस्था अलग बना है, ये म्यूजिशियन की व्यवस्था, थोड़ा पर्सनल बातचीत और खाना पीना के सब ओती व्यवस्था माधव देखत है। अब आप लोग दिखाथन, ये माधव विकास की जिम्मेदारी खाना पीना। मैं सो गए रहूँ, काबर कि बहुत ज़्यादा नींद लगत रहिसे तेकर सेती। अउ आकाशवाणी के हमर गोल्डन वॉइस, हमर भैया सो गए हे। वेद जी बहुत एकदम घोर निंद्रावस्था में सोए। हमर वीरू भैया गेम खेलत हे। अउ बाकी सब अपन अपन व्यवस्था में लगे। अउ अभी खाना पीना बनात हन, मतलब बहुत मजा आने वाला है आज। ऐसे है कार्यक्रम में भी, अउ अभी पिकनिक करबो तेमा भी। वेद भी जस्ट वीडियो बनात रहो, अचानक उठ के मोला बोलथे कि अरे भाई, ते का करत हस ऐसे करके। वो कुछ नहीं, बस वीडियो बनात रहे, बस अब अपन अपन व्यवस्था में। अउ संगवारी हो, मोर भाई सामान ले बर गे रहिसे। सामान ले आगे दोस्त। बहुत ज्यादा मेहनत करत वाह, देख, हमर टीम बर कराही ले मैं एक ठन नवा। एमा पक्का कालिया के नाम लिखाही। संगवारी, हमन पूरा गोभी मटर ले एक साथ मिक्स वेज बना हन। हमन खाना पीना खा लेन, खाना खाए के बाद सब म्यूजिशियन मन के चर्चा पर चर्चा चलत हे। अउ रमेश कुछ बोलना चाहत हे? सुनना का? आज ये मतलब समझाना। अउ संगवारी हो, हमन अभी हमर बीपी बारले भाई के घर आहन बैठे बर, चाय पानी पिए बर आहन। कैसे छोटू, छोटू तो चाहे कपड़ा कहानी तो बता, टी शर्ट। संगवारी हो, नीचे में गिरे रहिस कपड़ा एक। पैरों तले, पैरों तले पूरा खुंदा है टी शर्ट। अभी बारले भाई यहाँ हमन चाय पानी पीबो। चाय के उम्मीद लेके आहन यार, अब का पता बारले चाय पियाही। चाय बहुत अच्छा टेस्टी बने। लोकेश थोड़ा। रमेश चाय रे। चाय पी लिया? चाय काबर पियो? दूसरा चाय पीने दिया चाय। चाय पीबे नहीं करे। पीते। और ये बुरा तो संगवारी हो, हम ग्रीन रूम में आ चुके हैं और सब मेकअप वेकअप की तैयारी चला रही है, पर कैमरा पीछे एकदम ब्लर आ गया। इसलिए आप सभी मंचस्थ होने की कृपा करेंगे। गांव के पंच, सरपंच, संजू भाई मोर बहुत ज्यादा हेल्प करथे, मोर पर बाकायदा पाउडर व्यवस्था रखथे। अउ जिला पंचायत सदस्य अउ ये दर्पण। संजू सबके दिल। श्रीमती संजू सबके फेवरेट है, बहुत अच्छा लड़का संजू। आपकी भी हमें कमी खल रही है। अउ ओकर बाद मोर आप भी भाई करण है। अतिशीघ्र मंचस्थ होने की कृपा करेंगे। करण भाई जान अलग ही बॉन्डिंग है उनके। नहीं लगे ना। दशहरा के पावन अवसर पर इतना लड़की मन टाइप का तैयार होते भाई, तेल वेल क्रीम व्रीम लगा के। बहुत ही रंगारंग कार्यक्रम तो तैयार होके संगवारी हो मिलथन स्टेज में। का शुभारंभ होने जा संगवारी मन स्टेज में बैठ चुके हैं ना, वो सारवा जी है, साहू जी हमारे स्टेज बैठ के साउंड सेटिंग करवा रहे हैं। सब दर्शक इंतजार में। तोर मार्की ले बना जल्दी। संगवारी हो, अभी लाफ्टर चलत हवे। जा बेटा, जल्दी से। हमन लाफ्टर के बेरा में सब वीडियो बनाथन। पूजा कौन कौन अउ इतना ज्यादा नहीं लगा, स्प्रे छीत छीत के मन जागत हन। तो बिबिल वाला। ओला। ओम गद गीत गद गीत। कैसे लटका दे महाराज आए में? अरे वो का है लगा? हाँ। वो है हमारी भाजी खा पड़े हो। हाँ, झाड़ दीस का। हमारी भाजी नहीं सहत रे। ओम गद गीत गद गीत। खुश रहो, खुश रहो। चल भाई। अरे। ओम गद गीत गद गीत। अरे ये मोर भाई हरे गा। त मैं कब के मोर हरे की गा? अरे मोर के मतलब ऐसे रे गा। हाँ। क्यों लगा देखत हस? त मैं सबे देखत हों गा। ओम गद गीत गद गीत। ए, झुमुक। हाँ महाराज। ये कइसे प्रसाद में किसबिन अउ बदमाश नइ दिखत रे? हैं? किसबिन अउ बदमाश? हाँ। वाह, वइसने नइ कहे गा। हाँ। किसमिस अउ बादाम कथे। हाँ, कोनो नाम होय, आवत हे ना। हाँ। तोला काय रे? महाराज, वो किसबिन अउ बदमाश ला देते का? परही नहीं थपरा में, चीची करबे कपड़ा में। त बड़ा भूख लागत गा। त बने कथा ला पढ़न देबे, त प्रसाद ला खाबे। महाराज, महाराज। अरे बड़ा भैया, खाली पेट में की बात नहीं जाती। कैसे कैसे लोग रहते हैं यहाँ पे। संगवारी हो, ठौके प्रीतम गाना चलत रहिसे, ओतकेच बेरा लाइट बंद हो गे। कइसे बाचा? कोई कुछ नहीं दिखत हन। अच्छा, प्रीतम गाना के समय लाइट बंद हो गे संगवारी हो, अउ एंडिंग आ गे रहिसे, लास्ट में सुनाबो गाना। पूरा दर्शक के हाहाकार मच चुके हे, वंस मोर मस मोर कहाथे। अरे तो कहाथे। भाजा तर लाइट मारना। अउ संगवारी हो, लाइट ला देखत देखत आधा घंटा हो गया, आधा घंटा हो गया, अभी तक लाइट नहीं आय। जनरेटर का करबे का? चलत हे, लेकिन जनरेटर में लोड नहीं ले पाथे, काबर कि बहुत लोडेड रिदमिस्ट हे। अउ काली हमर कार्यक्रम नहीं संगवारी हो, काली हमर कार्यक्रम ब्रेक हे, तो काली हम ब्रेक नहीं भैया, ब्रेक करे हन का? हाँ, मतलब काली हमन कार्यक्रम ला ब्रेक करे हन जानबूझ के, बहुत ज्यादा थक गए संगवारी, बहुत ज्यादा। एक ना मुंह कान कैसे दिखत हे, बोलबो बरोबर। आज मैं सो गे रहे हूँ, वो नाम से स्प्रे मार मार के जागत रहे हूँ। कहाँ स्प्रे दिखाओ का? वहाँ से स्प्रे दे दो। अब ये स्प्रे हरे संगवारी हो, जेला ये दे आप ला दिखत होही, ये स्प्रे ला हम छिड़क छिड़क के जागथन, काबर कि बहुत ज्यादा नींद लगत हे हमन ला। लस खा गए, का पता। अउ होथे घलो, ये तो कलाकार के मन हरे। आजे के बात हरे, जब हम आत रहे तब आत आत आपके गांव के पहली ये बरबसपुर पड़थे, वो बरबसपुर में हमन रुके रहे ना, अपन जानत हो, आपे के क्षेत्र हरे, वो बरबसपुर में रुके, हमर गीतकार संगीतकार भैरव पैगंबर, तुरते उहिचे एक झन फिर बड़का खोज कर चलिस। कलाकार हे, फिर कृति प्रेमी हे, प्रकृति के साथ जब भी जुड़थे, कहीं ना कहीं एक नवा खोज कर देथे। ठीक उसने आज एक खोज बरबसपुर में करिस। अब वो फिर से एक नवा संगीत के साथ, गीत के साथ हमर तीर में वही। ये कलाकारी के धर्म हरे, हमर गीतकार संगीतकार फारूक पैगंबर जी के। अमोदी मन के आप जम्मो के तरफ देथों, जिन एक छोर में बैठे हे अउ बड़ा ही शांत सरल स्वभाव के हे। अउ सबले पहिली हम जम्मो झन में नहाए के बुता जेकर सबले पहिली रथे, सुत उठ के कतको ठंडा पानी रही तभो गरम पानी हरे बमा अइसे कि फट ले नहा डरथे। हमला हमर आतिथ्य भाव में हमेशा भांचा ला हम राम के रूप में देखे हन, लेकिन जब भी हम अपन संग में चलथन, हमर भांचा हम परमानेंट हमेशा हमर संग रथे। हमर लोक प्रयाग नवापारा राजिम के हम प्यार से जेला भांचा कथन, अउ ऑक्टोपीड में जेकर हमेशा योगदान रथे। एक बार जोरदार ताली हमर लोक प्रयाग के भांचा भाई लोकेश साहू बर। मन मन मुस्कान के साथ, पाछू से ओकर ऐसे मुस्कान रथे, वो मुस्कान के साथ ही बहुत कुछ कह देथे। अब एकर बाद में परिचय कराए बर चाहत हूँ, छत्तीसगढ़ लोक कला जगत राजिम क्षेत्र के जिन अपन अलग पहचान रखथे, नाल में ढोलक में अलग पहचान रखथे। हमर गीतकार संगीतकार अरुण पैगंबर जी के जेन बड़े भाई हरे, संगीत निर्देशन जेकर रथे, जब भी रिदम तैयार होथे, तब जेकर संग बैठ के हमेशा रिदम तैयार करे जाथे। लोक प्रयाग नवापारा राजिम के हमर नाल वादक, ढोलक वादक भाई विक्रम पैगंबर, एक बार जोरदार ताली विक्रम पैगंबर जी बर। हमर टीम में कोनो भूखा झन सोए, एकर बरोबर ख्याल रखथे विक्रम पैगंबर जी ह। जब भी हम रस्ता म चलथन, सबके बरोबर हियाव करथे, सियान बरोबर। अपन भले भूखा रह जाही, लेकिन हमर टीम के कोनो म्यूजिशियन साथी मन ला कभू भूखा रहन नहीं दे। अइसन विक्रम पैगंबर जी, एक बार जोरदार ताली एकर उदारता बर करना है। अब के बार जेन परिचय कराए बर जात हूँ, जेन पाछू में बैठ के भले तबला बजात हे, लेकिन जब भी बारी आथे, वो यदि कोनो में देरी भी होगे होला रस्ता में जाए बर, गाड़ी चलत रही, यदि ओला लगत कि मैं देरी हो चुके हूँ, वो चलती गाड़ी में हमर बस में चढ़ जाथे, लेकिन अनुशासन के साथ बरोबर रथे। एक बार जोरदार ताली भाई भुवन दास मानिकपुरी बर। तबला के साथ संगत करत हे और बहुत अकन ऐसे छत्तीसगढ़ कला जगत के युवा गीतकार, संगीतकार, और ये रात्रि भर के मनोरंजन में जतका भी लोकप्रिय आपके गीत संगीत ला आप मन सुने हो, वो तमाम गीत ला, संगीत ला संगीतबद्ध करे हे हमर लोक प्रयाग नवापारा राजिम के गीतकार, संगीतकार। एक बार जोरदार ताली नान्हे भाई अरुण पैगंबर जी बर। अउ एकर बाद जेकर से आप जम्मो झन ला मैं परिचय करा बर जात हूँ, जिन पाछू में बैठ के बहुत सुघर बांसुरी के तान देथे, अउ वो बांसुरी के तान के साथ बरोबर हमर गीतकार संगीतकार भाई अरुण पैगंबर जी के निर्देशन में आगू बढ़थे। हाँ, लेकिन पानी के कभी कमी महसूस होने नहीं दे अपन शरीर में, सेहत के बखूबी ख्याल रखथे, पानी बर कभू कमी नहीं करे। रात भर भले पानी पी पी के बजही बांसुरी, लेकिन वो बांसुरी में बिल्कुल एक कन कमी नहीं करे। एक बार जोरदार ताली भाई कुमेश ध्रुव बर, इंजीनियरिंग के छात्र हरे कुमेश ह, अउ अपन गुजरात के नौकरी छोड़ के आए कि मैं इहिचे छत्तीसगढ़ में नौकरी करहूँ और छत्तीसगढ़ से बाहर नहीं जाना है, ताकि मैं संगीत के साथ घलो जुड़े रहूँ अउ मोर जिन काम है वो घलो हो जाए। ऐसन सरल स्वभाव के नान्हे भाई कुमेश ध्रुव। अउ एकर बाद आप जम्मो झन ला मैं जोड़ना चाहत हूँ, जिन हमर संगीत निर्देशन में एक पक्ष ला शुरुआत करथे, लीड करथे, बहुत अकन भगवताचार्य मन के साथ भी जुड़े हे। हमर लोक प्रयाग नवापारा राजिम के जेकर कीबोर्ड अउ ऑर्गन में महती योगदान रथे, हमेशा दूरदर्शी सोच रथे। आजे बिहनिया अपन भविष्य के बारे में हमन संग चर्चा पर चर्चा करत रहिसे। एक बार जोरदार। बसाए मन मा, बैठे धुनी रमाए मन मा। सतनाम बसाए मन मा, बैठे धुनी रमाए मन मा। सतनाम बसाए मन मा, बैठे धुनी रमाए मन मा। सतनाम बसाए मन मा, बैठे धुनी रमाए मन मा। कोनो पार पावे जग मा, मोर गुरु बाबा के महिमा। कोनो पार पावे जग मा, मोर गुरु बाबा के महिमा। कोनो पार पावे जग मा, मोर गुरु बाबा के महिमा। कोनो पार पावे जग मा, मोर गुरु बाबा के महिमा। सतनाम बसाए मन मा, बैठे धुनी रमाए मन मा। सतनाम बसाए मन मा, बैठे धुनी रमाए मन मा। कोनो पार न पावे जग मा, मोर गुरु बाबा के महिमा। कोनो पार न पावे जग मा, मोर गुरु बाबा के महिमा। कोनो पार न पावे जग मा, मोर गुरु बाबा के महिमा। कोनो पार न पावे जग मा, मोर गुरु बाबा के महिमा। अउ संगवारी हो, आज के कार्यक्रम हमर एकदम सफलतापूर्वक संपूर्ण हो चुके हे। अउ अब्बड़ नींद लागत रहिसे, काबर कि आज दिन भर भी सोए नहीं रहेन, बहुत मस्ती मजाक चलत रहिस था। अउ का बोलथे, बस ये दे पैकिंग वैकिंग चलत हे, इंस्ट्रूमेंट ला मैं अपन ला चुके हूँ। भुवन भाई अपन इंस्ट्रूमेंट लाए बर जात हे, जल्दी ला जाए, ओकर बाद घर जाबो। अउ आज हमर रेस्ट हे, मतलब हमन जानबूझ के रेस्ट लेन आज के कार्यक्रम ला। मैं नहीं जाना। माधव दास मानिकपुरी। अउ बहुत अच्छा लगिस आज ए सीजन के कार्यक्रम ह। मिलथन नेक्स्ट कार्यक्रम में, तब तक के लिए जय जोहार और जय छत्तीसगढ़।